क्या है, लोअर कास्ट की लैंग्वेज मानी जाती थी, बट आज उसको रील्स के माध्यम से, इसके माध्यम नहीं, ऐसा नहीं है, ऐसा मत बोलिए, लोअर कास्ट की मानी जाती थी। बता रहा हूँ, ये जो नहीं, नहीं, ऐसा कोई भी वाक्य यहाँ से नहीं जाना चाहिए। ऐसा वाक्य नहीं जा रहा है, मैं आपको बता रहा हूँ अपने आप में जब हम एज अ होल भी ये क्रिएट कर रहे हैं पहले, इसीलिए आप लोगों की सोच को ना आप लोग डेवलप करिए, फिर आकर आप ना जोहार छत्तीसगढ़। अभी एक ठन रील चलत हे, जेमा दूसर देश ले आए मनखे ह 3 करोड़ छत्तीसगढ़िया मन के महतारी भाखा छत्तीसगढ़ी ला लोअर क्लास के भाषा कहत हे। जेकर मन के खुद के कुछ अस्तित्व नइ हे, खुद के कुछ चिन्हारी नइ हे, जेन मन हमन ला बतावत हे कि छत्तीसगढ़ी लोअर क्लास के भाषा हे। एकर मन के फितरत हे, जेन थारी में खाथे, उही में छेद करथे। जेन छत्तीसगढ़ में एमन राहत हे, खात हे, कमावत हे अउ छत्तीसगढ़ी भाखा ला बउर के व्यापार करत हे, तेन भाखा एमन ला लोअर क्लास के भाखा लगत हे। ये 3 करोड़ छत्तीसगढ़िया मन के अपमान, ये सिर्फ हमर भाखा के अपमान नो हे। हमन अपन भाखा संस्कृति ला ककरो ऊपर थोपन नहीं, लेकिन छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया के अपमान ला बर्दाश्त भी नहीं करन। त जेन मन ला भी अब छत्तीसगढ़ी भाषा लोअर क्लास के भाषा लगथे, ओमन ला थोक बहुत भी शरम होही, त जिहाँ ले आए हव, जिहाँ तुहर हाई क्लास के भाषा चलथे, उहाँ जा सकत हव। जोहार छत्तीसगढ़। क्या है, लोअर कास्ट की लैंग्वेज मानी जाती थी, बट आज उसको रील्स के माध्यम से, इसके माध्यम नहीं, ऐसा नहीं है, ऐसा मत बोलिए, लोअर कास्ट की मानी जाती थी। बता रहा हूँ, ये जो नहीं, नहीं, ऐसा कोई भी वाक्य यहाँ से नहीं जाना चाहिए। ऐसा वाक्य नहीं जा रहा है, मैं आपको बता रहा हूँ अपने आप में जब हम एज अ होल भी ये क्रिएट कर रहे हैं पहले, इसीलिए आप लोगों की सोच को ना आप लोग डेवलप करिए, फिर आकर आप ना